बहू लागिनिया हमरा की चाय बना के लावा। या अम्मा जी घर में तो गैस सिलेंडर रहले रहे तो फिर अगिनिया काहे मांग के लेनी आ रहुआ। अरे तहरा के तो कहले बेकार बा, जब कहा तनी तने सुना अगिनिया से चूल्हा धरावा हमरा के चाय बना के लावा। बड़ा मन अजुआ गेल बा। यही अगिनिया खातिर बैठल रहनी आई 1 घंटा कि कल मतिया माई चूल्हा धो रही है तो हमरो के तनका दी है। आ तू कहत रु कि का करबू अम्मा जी, यही से चूल्हा धरावा काहे से कि गैस बड़ा महंगा हो गइल बा। 1200 रुपया सिलेंडर के दाम हो गइल बा। कहाँ से इतना पार लगी, कहाँ से इतना पूरा होई। यही से चूल्हा धरावा हमरा के कड़क चाय बना के लावा। हमरा के बड़ा माथा बथता। ठीक बा अम्मा जी अभी लावा तनी बना के। बुढ़ऊ कहाँ चल गइले, सुबह से नजर नहीं आवतानी। कहाँ चल गइनी है। गैया भैंसिया भूखल बा पियासल डोड़ाता। आई बुढ़ऊ के एकदम मस्ती लगता मस्ती। आ कहाँ चल जातनी लाठी लेके आ वहीं पर पैकरमा देतनी। अरे बुढ़ऊ लौकत नहीं खे, कहाँ चल गइनी है। कब से देखा तनी कि अब आई लेकिन आवते नहीं खे। आवा तो आज आवा तारा के हम झाड़ तनी। अम्मा जी हो अम्मा जी चाय बन गइल बा, ली रवा पी है। अरे बहू चाय बना देलू है, लेके आवा ली अम्मा जी। अरे बहू ई कैसे चाय बनैलू है, एकरा में तो कोई स्वाद नहीं खे। जा दूसरा चाय बना के लेके आवा, हमरा के बड़ा कपार बथता। अरे चाय तो हम अच्छे बनैनी है तो ये में का गलती रहे। वैसे अम्मा जी कहनी है तो चला बना के ले आवा तनी, एमे कौन बात बा। ले अम्मा जी चाय पी ले रवा। कितना अच्छा से कहत तनी नु, बाकी अवगल नहीं करी। बहू तार माई तारा के चाय बनबे ना सिखैली है का। बाकी अम्मा जी हम तो ये नीमन से चाय बनौनी है तब फिर का गलती भय। अच्छा त जवान लड़ावा तरू इतना चीनी डाला एमे। हां हमरा के ना आवेला, हमरा चाय ना बनौनी है, हमरा के पता नहीं छे। इतना चीनी हम चाय पिए त हम त 2 दिन में हमरा के शुगर पकड़ ली है। आ जब शुगर पकड़ी है त चितान हो जाए त कहिए कि बुढ़िया भोने मोर गई। ये तो मनावत हमरा मोरे खातिर। बतावा जब तकले हम छोटकी पुता के ना लाए तब तकले हमरा के सुख ना होवे वाला बा। ठीक बा अम्मा जी आगे से ध्यान रखब। बनवारी हो बनवारी कहाँ चल जाला हो सुबह सुबह। धान रहल है 1 बोरिया ओकरा कुटावे के बा। कहाँ से मने पिसान होई, कहाँ से चावल आई एकरा की चिंता बा। तनिको माई बाप के होटल में खाता और तनिको चिंता नहीं खे। बनवारी हो बनवारी। हाय अम्मा काहे बुलावत रहलू है। अरे बेटवा 2 बोरिया धान रहल है ओकरा के मिल में भेजवावे के रहल है। चावल खत्म हो गइल बा, तनका ओकरा के मिलिया में भेजवा देना। माने कि धान पहुँचावे के और ई कुल काम हमरे रहल है। अम्मा कहिए कि कुछ ना कहा तारू। हाँ कि ई काम करी उ काम करी ओकरा के कुछ ना कहा तारू। बस पढ़ाई बा पढ़ाई। घर में एगो हमार मेहरारू के पेट बड़ा बा आ केहू के कोनो मतलब नहीं खे। ठीक बा माई हम धार आवा तनी, बाकी हम लावे ना जाई, हमसे ना आई। हाँ देखा कैसे बोला था। लागता कि कुल कमा हमरे लिखल बा। एकनी सबन के सबके आजाद बा, एकनी सबन के कोई कामे नहीं खे। आ सारा कमा हमरे लिखल बा, हम ही करेम। आवे द बुढ़ऊ के आज बुढ़ऊ आई है नो तब बुढ़ऊ के सब समझाए। बुढ़ऊ के मन बढ़ गइल बा, उ जब करी है सब सारा कम हवा तब हमरा ये दिन सुने के ना पड़ते। अरे माई एमे बाबूजी के का गलती बा। एक कुल मकैया ना कर सकेला, ओकरा के तू मन बढ़ा देले बाड़ू। हाँ ओकरा के कुछ नहीं खे अढ़ावा तारू। आज ओकरा के पूरा एकदम घमंड बा कि हम पढ़ाई करो तनी तो हम कुछ ना घर के काम करे। और जब नौकरी ना लगे तब कहा जाई, आंख में आंसू छोड़ के कुछ ना मिली कुछ ना। हाँ खाली रोई। ए बुढ़िया कहाँ गई बाड़ू, का करा तारू घर में। हाँ निकला है तो बहरिया देखा काल आई बानी। का भइल, पहाड़ फट गइल कि आसमान निकल गइल। हां इतना जोर से चिल्लात नहीं रवा, लगत है कि एकदम पहाड़ ढा के आइल बानी। बुढ़ा चिल्लात नहीं का कहे के बा। हां तो बुढ़िया ना कही तो का कही। वैसे तू अब जुआन नहीं खू, बेटा को तो हो गई बा और जुआने बाड़ी। सुन लेनी तहार लेक्चर। वैसे कहरवा कहां से ले ले बानी, अपन खेतवा में टूटल है कि सोहनवा के खेतवा से ले ले बानी। अपन खेतवा से ना सोहनवे के खेतवा से ले ले बानी। अपन खेतवा में रहले रह त सोहनवा के खेतवा से लावे के का जरूरी रहे। हां अपन खेतवा में सब बच्चा रहे, ऐसे ना तोड़नी। हाँ है धर आ तनका चटगर से बनऊ हा। अब बहुरिया के ना आई बनावे त तनका बता देवल पड़ी हा, जानलू।
चटगर खाइए। ई कोहरवा हमार बेटी के यहाँ संदेश जाई संदेश। एको बेर परवा पूछनी कि हमार बेटी कैसन बा कैसन ना। का पूछी? जब खेत पथारी बेच के हम अपना से ओकरा के बड़ घर में बियाह देनी, तो अब का पूछी? ओकरा के भगवान दया से का चीज के कमी बा? कुछो के कमी नहीं थे। समधी जी फोन कैले रहे, अब पूछनी आ कि समधी जी की समाचार बा, कैसन बानी रहुआ, कैसन हमारी बेटी भी या? तो समधी जी कहनी हा कि निमने भी या, सब हाल चाल भी अच्छा बा, रहुआ आवत तनी ना। का कहनी है? कब जाए रहुआ? कब जाइए अपने बेटी के देखे? कहनी हा कि समधी जी दशहरा कटिए गई, तो अब जेठान में आए रहुआ विदा कर दे 2-4 दिन खातिर। का कहनी है समधी जी? का कहनी विदा करिए कि ना? समधी जी कहनी हा कि हमारे बेटा जेठान में आवे वाला बा, ओकरा के नौकरी के छुट्टी मिलल बा, तो वो आ जाइए तब विदा ना होई, और जब ना आई तब विदा हो जाई। रहुआ अपना बेटी के ले जा सकता तनी। अच्छा ठीक बाजी, बेटी आई है चाहे नहीं है, अपन घर में सुखी रही है। रहुआ बाकी जाए अभी कोहड़वा पहुंचा लाए और बेटी के देख आए कि हमार बेटी कैसन बा कैसन ना बा, कितना सुखी में हमार बेटी बिया। देख हमको हमरा कहे के बा कि तार अब पढ़ाई उढ़ाई सब पूरा हो गइल बा, तो बीए पास कर लेले बाड़ा, तो अब तू का कह सही से जॉब के तैयारी कर। हाँ तहार अब कहे से के बिया हुआ करे के बा। हाँ तय बच्चा तो बाड़ा ना जे कि तहरा के बारी बारी हमरा के सिखावे के पड़ी। हाँ तू पढ़ लिख ले ले बाड़ा, तहरा के बुद्धि बा, हमरा मुरुखवा के का जाना तनी, हमरा के कौवा खबर नहीं के आवता। हाँ तहरा के आप सोचे के पड़ी कि हम का करी का ना करी। है गिटार विटार चलेला से तहरा के काम नहीं खे चले वाला बा। हाँ माई तो ऐसे बोला तारू कि लागता कि हम 60 बरस के हो गइल बानी। हाँ गिटार न चलाई तो का करी? हाँ तू ही बतावा। अच्छा तो तू 22 बरस के हो गई बड़ो, और तहरा के लागता कि हम लड़के बानी। हाँ लड़के बड़ो तू, तहरा के यही ले पढ़ले लिखले बानी कि तू खाली गिटार बजेबा। आस लगा के बैठल बानी कि हमार बेटा जॉब करी, नौकरी करी, हमार रोशन होई, गांव में हमार नाम होई। अतई गिटार लेके बैठ जाता रहो और करत रहेला। अरे बाबूजी ई ना करेला, गाना गावेला गाना। है बुढ़ा के बोले ना आवेला तब बोलल ना करी बीच में। हाँ हमार बेटा इतना पढ़ल लिखल बा, ई करता ना। रवा आइल बानी बीच में बोले खातिर, रवा के बुझे समझे ना आवेला तो रवा मत बोलल करी। समझा नहीं ना रवा के बाबूजी ना पढ़े नहीं आता, रवा का जानब? हाँ आइल बानी बड़ा बोले। वाह रे माई वाह, एकरा से गिटार बजवावा तारू, आ हमरा से चावल ढोबावा तारू। चावल हम खाली हमरा किस्मत में लिखल बा बोरा ढोवे के, हल चलावे के ना। जान ले रे माई, आज से हमहू ई कुल ना करब, हमरो से ना होई। हाँ बता दे तनी एक बात। अत का होई जी, कर ले हम ता रवा से शुरू से कैले बानी त रवा से हो जाई। आ देवर जी से ना न होई, देवर जी पढ़त सुकुमार हो गइल बानी, उनका से ना होई कुल काम। अच्छा तो लगलू है तहू ओकरे पोटीशन देवे खातिर ना करे तो हमरा पड़ेला ना। सुबह उठ के भैंसिया खोला तनी, दूध दुहा तनी, खेत जा तनी, खेत में का बा का ना बा, पानी बा कि ना बा, वो हमरा के करे पड़ेला। तहरा के तू का जाने लू? हाँ आ जालू सुटुर सुटुर बोले, तय कुछ मत बोलल करा। सुन ले माई, या भी कुल चले वाला नहीं खे, ये अपन जिम्मेदारी खुद अपने संभालिए। हमरा से अब ना होई, बहुत हो गई, अब ना बर्दाश्त होई। हाँ मेहरारू हमार घर करता, हम बाहर करतनी, एकनी सबके फैशनलिटी हो गई बा, फैशनलिटी। अब चले वाला जैसे कि नहीं खे, अब एकरा के बियाह शादी कर देवल जाओ, या अपन जिम्मेदारी अपने संभालिए। माई देख ना भैया का बोलल तारन। अरे हमर लाल चुप रह, हम जाना तनी कि तू एक ना एक दिन कुछ जरूर करके देखेबा, तहरा में इतना गुण बा। मनमानी ठीक कहता, गधा तो हो गई बड़ो, अभी ले तू कुछ काम नहीं करत रहो, हमार गिटार लेता रहो, हमारे अपन धुनकी में रहता रहो। हाँ ऐसे मत बोली जी, हमार बेटा एक ना एक दिन कुछ करके जरूर दिखाई। हाँ एक दिन हमरा के विश्वास बा कि हमार बेटा कुछ न कुछ जरूर करके हमरा के दिखाई। मंगल भवन या मंगल हारी,
बेटावा के गाड़ पतोहिया फाड़ी। बनवारी के माई गोर लगतानी, रवा लागता सूप पियातानी। हाँ ये ना रेटिया के माई सूप पियातानी, बैठो ना। कहा ना काहे आइल बाड़ू, कोनो बात रहे का? ना ये बनवारी के माई का बात रही? वैसे हमरा के एक कटोरा चावल दा ना, हमरा घरे कुछ खाना नहीं खे पकल, हमरा घरे में कुछ एगो दाना नहीं खे का पकाई, लइकवा सब ऐसा ही भूखाइल बा। एक कटोरा दे देतू तो बड़ा अच्छा रहत। तूहू आइल बाड़ू माने कि कदुआ पर सिधुआ चोक करे ना? हमरा घरे तो कोई ऐसे करे नहीं खे चाहत। एक बोरिया चावल कुटाइल बानी तरवा आ गई मांगे मुंह उठा के। ए बनवारी के माई ऐसे जौन कही रहुआ, एक कटोरा चावल दे देती नो तरवा के बड़ा उपकार होई थे। ना ये खरावा के माई हम चावल उवल पैसा ना देवेनी, जाई रहुआ आरो केकरो घर देखी। हे बुढ़िया देखे में जितने लगा तनी खटकीनी उतने खटखटा ही बिया। देखनी है कि एक बोरा चावल कुटा के आई बा आ तो कह तनी कि ना हम ना देहब। अच्छा ठीक बा जा तनी, बाकी रहुआ कहेब नु कि एक खरावा के माई हमार धान काट दा ता एकदम ना सुने। हाँ हमू याद रखे। अरे जा जा तारा ऐसा कतने धान काटे वाला बा, जानलू हमरा के धान बा ता काटे वाला 1000 गो बा। तू ना कटबो नहीं कटबो, जा हमरा के नहीं खे चाव देवे के। ठीक बा जा तनी, हमहू ना आए रहुआ घरे कबो मांगे। आइल बानी मुंह उठा के चावल दा। बहू ए बहू आई अम्मा जी का कहतानी? जातानी बा थान गैया भैंसिया के गोबर काठी खाना पानी करे के बा। आ खरावा की माई कुछ मांगे आई है नु ता एकदम मत दीहा, आज देबू अपना मन से त जान लिहा कि हम कैसन बानी। परी के गइल बा, जब हम ना रहेनी तबो मांग के ले जानी, आ जब रहेनी तबियो सुरुक सनी चलावेनी। हमारे चावल दे दा त आटा दे दा। लागता कि यहाँ परी होलसेल बा, होलसेल। लागता कि अम्मा बड़ा खिसियाई बानी। बाप रे बाप आज तो एकदम गुस्सा कपारे पर चढ़ल बा। एगो तिगड़म लगावा तनी, ऐसा एगो बात बताए नु कि अम्मा जी एकदम खुश हो जाइए, खुश। वैसे घर के सारा काम काज करते करते हमर मन उब जाला, एकदम थक जानी थक। आई बुढ़िया बात चिल्लाते रहेनी। एगो घर में औरी आ जाई नु त हमरो के कुछ आराम होई, आराम। यही से बुढ़िया के तिगड़म लगावा तनी। रुका जा ए अम्मा जी सुनी ना रहुआ। कहा का कहतारू? कहतानी कि हमार मौसी के यहाँ एगो बड़ा सुंदर लड़की बिया, बीएड में पढ़तारी और बड़ा सुंदर बाड़ी। सिलाई कढ़ाई बिनाई सब आवेला और खाना पकिया चकिया भी सब आवेला और कैसे सास के गोड़ दबावल जाए वो सब कुल आवेला ओकरा के। ता हम सोचले रहनी कि ओकरा के अम्मा एक बारी देखती नु आ जो पसंद हो जाई तो वही से बउआ जी के शादी कर लेवल जाओ। अरे कौना गांव में बानी, कौना गांव बतावा बतावा। यही जगह सकदीहा में अम्मा जी, ज्यादा दूर नहीं खे और रोड इतना सुंदर बानू कि का कही, एकदम सुरुर सुरुर गाड़ी चलेला। रउआ दी कहे ता हम अपन मौसी के फोन करके कहतानी कि रिश्ता लेके आवे। ठीक बा? अच्छा ठीक बा, कह जो पसंद हो जाई ता बात फाइनल हो जाई। आये बहू दहेजबो के तनी बता देबू काका देवे के बा। ए अम्मा जी जब बात फाइनल होई है नु त रउआ खुदे बात कर ले हम कि रउआ के काका चाहिए। ठीक बा? हेलो हेलो मौसी। हाँ ए बबूनी चंदावा कैसन बाड़ू? ठीक बाड़ू नु? ए मौसी हम ठीक बानी, तू कैसन बाड़ू? ए बबूनी खैले पीले बाड़ू की ना? अरे मौसी खैले पीले तो छोड़, एगो खुशखबरी बा, खुशखबरी। कहा ता सुनावा तनी, सुनाई का? ए बेटी ता सुनावा, एमे देर कौन बात के? ए मौसी ताहर ननद के जवन बेटिया रहे जवन एमए में पढ़त रहे तवन हमार देवर बबुआ खातिर कैसन रही, वही रिश्ता के बात करतानी। अरे ये तो बड़ा खुशी के बात बा। ता हम तहार घरे रिश्ता लेके आवतानी और तय अपन सासू माँ के कह दे हम कि सब जुगाड़ करके रखिए, हम आवतानी। बकरिया छकरिया नु जी के जंजाल हो जाता। मैं खाता ना पियता हमार में दिन भर करते रहेला। धान या गेहूं खिलाते खिलाते तो मोन अबुता गइल बा। ओह एने बांधतनी त एने भागता, एने बांधतनी त एने भागता। बांध देले बानी, अब हमार मन शांति लगता। अब जाके तनी बैठा तनी आराम करतानी। एकदम से घाम पसीना से देह एकदम अजुआ गइल बा। देखता यही चला टड़वा के बकरी बा, मार घास खाता और भोर दिन एकदम बैठो रहता, ना में करता ना कुछ करता। एगो हमार बकरी बा
दिन भर धान आ गेहूं देत रहेनी आ तब एकरा के पेटे नहीं के भरत मे भे भे करते रहेला। अम्मा जी हो, अम्मा जी आ गई। अम्मा जी ए अम्मा जी रिश्ता के बात कर ले बानी, हमार मौसी जी आ रहल बानी रिश्ता लेके, चली न रहुआ, खाली तैयारी करे के बा। सब आप जाने तनी रहुआ 5 गोरा से आवता लोग। चली चली जल्दी चली अम्मा जी। ठीक बा दुल्ही, चला चला। अरे बाप रे बाप, हमार सरिया वो गंदा हो गई, लगता है कि मुतवा बकरिया के काछनी है ना वही से गंदा हो गई। ए बहू पेटिया में से एगो सरिया हम निकाल दिया, हम पहने ठीक ना। लोग पता नहीं कैसन न कैसन होई, वीआईपी होई, कोनो सब पढ़ल लिखल होई। हम तो जानू कि हम देहाती बानी, हमरा तो कुछ आइबे ना करेला। एगो हमार सरिया निकाल दिया, बढ़िया हो गल तनी। चलू झिंकू के बापू, देर हो रहल बा, चली चली। हाँ चलो चलो चलो। अरे मम्मी हमरा खातिर एगो पानी के बोतल ले ले हब, हमरा रास्ता में प्यास उस लग जाई तब। अच्छा ठीक बा, चला था चलो, ऐसा ही इतना देर हो रहल बा, चलो चलो जल्दी चले के बा। है इधर अपन पानी के बोतल। अये मम्मी तारा की एक बात कह देतनी, हम रसगुल्ला खाएब त जितना मन होई उतना खाएब, हमरा के पेट भरे के चाहिए, तय मना ना करिए। ठीक बा चला जा। अरे समधन जी आ गई नी, बैठी बैठी रहुआ बैठी। नमस्कार समधी जी, नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार, बैठी रहो। कहीं समझी जी आवे में तो कोई तकलीफ नहीं कनो भाई? ना समधी जी कोई तकलीफ नहीं के भइल, बड़ा आराम से आई नहीं। यही जाके रोडवो थोड़ा घिच पिच रहल, यही से गाड़ी हचकत रहे, और कोनो दिक्कत ना रहे। तो समझी जी लड़का दिखा दी रहुआ हमनी के, फिर जाए के पड़ी। अच्छा ठीक बा समझी जी, देखावत तनी। अभी थोड़ा नहाता बबुआ हमार, और थोड़ा रेडी सेडी होता, 2 सेकंड रुकी रहुआ, देखावत तनी। ए बूढ़ी बोलावा ना तनी मकैया के, जल्दी आ बस। बनबारी हो बनबारी, देखा कि मकैया रेडी हो गई बा, बोला के लेके आवा। अच्छा समझी जी कहीं रहुआ हमार घर दुआर कैसन लगल है? यही हमार घर बा, छोटा सा घर बा, और एगो ही घर बा, और एगो बंगला बा, और एगो जे बा से रसोई घर बा। हमरा इतना ही जगह बा, और बाहर में 20 बीघा जमीन बा। एमे कमिए कौन बा? एमे तो हमार बेटी खुशी खुशी जिंदगी जी, त एमे का कमी होके वाला बा? धान गेहूं आटा चावल सब घर में रही, त एमे का कमी होई हमार बेटी के? हमार बेटी तो आजाद करी आजाद। देखा समझी जी जौन है सर यही हमार लड़का है, और BA MA पास बा, और दरोगा में ये सब ट्रेनिंग देता। हमार बेटा देखा कि ऊपर वाला बुझिए तो हमार बेटा दरोगा बन के दिखाई। हाँ बाबूजी, हम एक न एक दिन दरोगा बन के जरूर दिखाए। ठीक बा समधी जी, हमरा के लड़का पसंद बा, बाकी तानी हम अपन मालकिनियों से पूछ ले तानी, तब आगे बात बढ़ी। ठीक बा, जौन विचार करे के बा तौन रउआ विचार कर ली, ओकर बादे बात फाइनल होई। हमरा के तो लड़का पसंद बा, तारा के कैसन लागतानी? ए जी लड़का तो हमरो पसंद बानी, इतना सुंदर गोर नार, पढ़ल लिखल हैले बानी, तो आप का चाहिए? हमार बुची खातिर तो बड़ा सुंदर बानी। ता कहता आगे बात बढ़ावा तानी। ए परमशिला तारा के कैसन लगा तनी लड़का? ए अम्मा जी हमरो के पसंद बानी लड़का, तय कर ली ना। आता सबके पसंदे बा, तय में दिक्कत कौन बा? चला जा तय कर ले तनी। ठीक बा, ता लड़का हम सब के पसंद बा। रउआ तनी बता दी कि रउआ के का डिमांड बा, का लेहब का देहब, स्कूल बता दी ता आगे बात फाइनल होई। आता हमरा के ता सब कुछ बढ़ले बा, ता जौन देहब रउआ तो अपन बेटिए के न देहब, ता 10 लाख रुपया दे दही, अपन बेटिए के न देहब रउआ। आ जौन है से कि अपन दामाद खातिर एगो बुलेट गाड़ी दे दही, 10 तला के नेकलेस दे देहब, राउर बेटिए नु पेनही। अरे जैसे कि बड़का गोदरेज दे देहब, बड़का ट्रंक दे देहब, राउर बेटिए नु सामान रखी, राउर बेटिए नु यूज करी। हमरा की का ई कुल त सुन लेनी। लड़का के बाबूजी के की डिमांड बा ओहू तनी सुनल चाहतनी। ए समधन हमार का डिमांड रही? जवन बूढ़ा कहले बानी वही हमार डिमांड बा। अच्छा ता लड़का के भाई के की डिमांड बा ओहू तनी सुनल चाहतनी। ज्यादा का देहब रउआ? एगो 4 चक्का दे देहब, अपन दामादे क्यों देहब?
ए जी ये कहनी है कि हमरा कुल बा राउर अपन बेटिए के देतनी ता बताई कि ये तो तिलक में ज्यादा कुछ ना बता देले बानी। ए मम्मी जी ई कुल रउआ के लोभी नहीं के लागत? जितना बतावा ना तानी उतना सब उल्टा उल्टा फरमावा तनी। रउआ के नहीं लागत कि लोभी बानी? ए बहू हमरो के तो वैसा नहीं लागता। बाकी 3-3 किता घर बा, 20 बीघा जमीन बा, ता हमार बुची के कमी ना होई। आता समझन कहीं रउआ रिश्ता मंजूर बा? ठीक है हो जौन है सकी ठीक है बा। आता एगो हमार बड़की पता हो बाड़ी ओकरा से परिचय करा दे तनी मिल ले हम। बाहू हो बाहू तनी लोटवा में पानी लेके आवता। आईनी अम्मा जी आवतनी। आईनी अम्मा जी। आता यही रही हमार बड़की पता। बहू जा सब गोरी के गोर छू के प्रणाम कर ला। ठीक बा अम्मा जी। लो अम्मा पानी। गोर लागतनी गोर लागतनी गोर लागतनी बापूजी। निके रहा बिटिया, निके रहा, सुखी रहा। बहुत नीमन बाड़ी। यही घर में तो हमार बेटिया राज करी राज। इतना नीमन जेठानी बाड़ी, इतना नीमन जेठान बा, सास, सब परिवार बाड़ी। ता हमार बेटी के कौन कमी होके? चला जा रिश्ता पक्का बा, जौन है से कि देखल जाई